नमस्कार शुभ संध्या आमे माने मनोविज्ञान रे गवेषणा एवं सेथिरे परिसंख्यानीय पद्धति रो व्यवहार संपर्क रे आलोचना करुथिले। गोटे गवेषणा को रूप देवा को हेले तार योजना तार गोटे अभिकल्पना करने को हुए से ही अभिकल्पनार अंश स्वरूप आमको प्रथमे नमूना संपर्क रे निष्पत्ति नेबा को पड़े। नमूना कौन आमे गवेषणा रे जो मनोवैज्ञानिक गुण प्रति आग्रही होई गवेषणा करूछु सेही गुण थिबा प्रत्येक व्यक्ति बा वस्तु समुजय को आमे पॉपुलेशन बोली कहि थाउ। तेणु जो व्यक्ति मानक ठारे सही निर्दिष्ट गुण थाए ताकू आमे पॉपुलेशन कहि थाउ। तेणु पॉपुलेशन हेउची आमर आमे आग्रही थिबा विषय रे विषय रो गुण थिबा समस्त वस्तु बा समस्त व्यक्ति मान को पॉपुलेशन कहा जाए। पॉपुलेशन सीमित होई पारे असीम मध्य होई पारे एवं पॉपुलेशन संपर्क रे आमे आग्रही होई पॉपुलेशन संपर्क रे जानिबा पाई प्रकृत रे आमे मनोविज्ञान रे गवेषणा करि थाउ। किंतु अधिकांश परिस्थिति रे समग्र पॉपुलेशन को अनुध्यान करिबा बा अध्ययन करिबा संभव होई न थाए कहीं ना पॉपुलेशन आकार बहुत बड़ होई थाए। सेहिथि पई आमे पॉपुलेशन एक अंश को नमूना स्वरूप अध्ययन करि थाउ। नमूना बा सैंपल हेउची प्रकृत रे पॉपुलेशन एक अंश जेहा कि प्रकृत रे आमे ताको अध्ययन करि थाउ। समग्र पॉपुलेशन को अध्ययन करि न थाउ तार एक अंश को नमूना हिसाब रे अध्ययन करि थाउ। तेणु नमूना विषय रे ही हमर प्रकृत रे आम पाखरे तथ्य रहे थाए। तेणु नमूना हेउची पॉपुलेशन एक क्षुद्रतर अंश जहा को आमे प्रकृत रे जे लोक माने क्षुद्रतर अंश जे कि प्रकृत रे गवेषणा रे अंशग्रहण करि थांती। तेणु जेहेतु नमूना पॉपुलेशन समस्त गुण को रखि थांती नमूनार पॉपुलेशन गुण नमूना ठारे मध्य थाए। तेणु नमूना को आमे पॉपुलेशन प्रतिनिधि बोली कहि पारिबा एवं नमूनार आकार केते बड़ हब केते जन लोकन को बा केतोटी वस्तु को आमे नमूना हिसाब रे अध्ययन करिबा ताहा प्रकृत रे आमे केउ प्रकारर सांख्यिकीय विश्लेषण करिबा बा केउ प्रकारर तार गवेषणार फलाफल विश्लेषण के भली हेबो आमे केते सठिक फलाफल चाहूचु एवं आम पाखरे केते परिवर्ती को आमे अध्ययन करूचु ए समस्त विषय उपरे आमर नमूनार आकार निर्भर करे। आ नमूनाटी आमे जेउ नमूना को अध्ययन करिबा ताहा प्रकृत रे पक्षपात विहीन हेबा उचित निरपेक्ष हेबा उचित। एही चित्र रो आमे देखि परिबा समग्र अंशटी जदि हलदिया अंशटी पॉपुलेशन होता है ता मध्य रे नाली अंशटी नमूना एवं तल चित्र रे मध्य देखि परिबा जो डॉटेड वृत्त भितरे अछंती सेटा हैला प्रकृत रे नमूना बड़ वृत्तटी रे कहूची पॉपुलेशन आमे पॉपुलेशन एवं नमूना जानिबा को हेले ई चित्र सहायता रे बुझी परिबा। नमूना किभली आमे चयन करिबा नमूना चयन करिवार दुई प्रकारर पद्धति अछि। गोटे होची संभाव्य प्रतिचयन पद्धति आ गोटे होची अणसंभाव्य प्रतिचयन पद्धति।
संभाव्य प्रतिचयन पद्धति रे प्रायतः आमे यादृच्छिक भाव में नमूना चयन करिथाउ। तेणु एथिरे प्रत्येक व्यक्तिंकर पॉपुलेशन अंतर्गत प्रत्येक व्यक्तिंकर समान संभाव्यता थाए नमूना रे अंतर्भुक्त हेबा पई समान संभाव्यता थाए। तेणु से एक समसंभव भाव में आमे ताको प्रतिचयन करिथाउ। तेणु संभाव्य प्रतिचयन पद्धति रे आमर केते प्रकार मध्य नमूना हेई परिबो। प्रथम होची सरल यादृच्छिक सिंपल रैंडम, तापरे सिस्टमेटिक जाको आमे कहि परिबा व्यवस्थित बा धारावाहिक चयन, स्ट्राटिफाइड रैंडम सेटा स्तरबद्ध यादृच्छिक नमूना, क्लस्टर सैंपल बा गुच्छ बा समूह नमूना एवं मल्टी स्टेज बा बहुचरणी प्रतिचयन। बर्तमान आम करवा सरल यादृच्छिक प्रतिचयन होची एथिरे अंशग्रहणकारी माने पॉपुलेशन एभली भाबरे ताकू चयन करा जाई थाए जेमिति कि समस्तिंकर समान संभावना थाए नमूना रे अंतर्भुक्त हेबा पई समान संभावना थाए एवं ताकू आमे किपरि चयन करू ना प्रायतः लॉटरी मेथड रे चयन करू बा आमर रैंडम नंबर टेबुल थाए जो थे कि टेबुल रे सारणी हिसाब रे सब संख्या गुड़िक यादृच्छिक भाव में थाए से ही संख्या को उठे प्रति पॉपुलेशन प्रत्येक सभ्यंकर प्रत्येक व्यक्ति को गोटे गोटे नंबर जदि आमे दबा से नंबर हिसाब रे आमे तांको बाछि थाउ। आ लॉटरी मेथड आमे माने जानिचु समस्तिंकर नाम बा समस्त गोटे नंबर समस्त को देई बा नाम लिखी छोट छोट कागज टुकुड़ा रे आमे जदि गोटाए पात्र रे सबू मिसेइकिरी ताकू जेमती लॉटरी उठा जाए गोटे गोटे किरी यादृच्छिक भाव में उठेइबा ताहा हेबो लॉटरी मेथड। यादृच्छिक नमूना से भली आमर चयन करा जाए। तापरे होची सिस्टमेटिक रैंडम सैंपलिंग अर्थात यह होची सुव्यवस्थित यादृच्छिक प्रतिचयन। यह आम धारावाहिक चयन कहीपर। एथिरे कौन हुए ना प्रत्येक पॉपुलेशन प्रत्येक व्यक्ति को आमे गोटाए क्रम अनुसार तांकर नाम लिखि देई परिबा गोटे तालिका बनै देई परिबा एवं प्रत्येक गोटे निर्दिष्ट प्रत्येक पंचम बा प्रत्येक दशम बा प्रत्येक चतुर्थ जेकोसी गोटे यही गोटे स्थान रू आरंभ करी मनकर आम 3 नंबर लोक को बाछिले यादृच्छिक भाव में तापर भाविले जे प्रत्येक पंचम लोक को बाछिबा तो 3 नंबर तापर 8 तापर 5 नंबर हम 8 नंबर तापर 13 नंबर यही क्रमान्वय आम व्यक्ति मान को बाछिबा। तापर स्ट्राटिफाइड रैंडम सैंपलिंग बा स्तरबद्ध यादृच्छिक से आमर पॉपुलेशन स्तर हिसाब रे विभक्त होता है। मनकर जेपरी पुरुष स्त्री बा बालक बालिका एभली जो स्तर होता है ता दिहरु बा माने प्रत्येक स्तर रो बा प्रत्येक दल रो यादृच्छिक भाव में नमूना चयन करिथाउ। प्रत्येक स्तर रो तापरे यादृच्छिक भाव में चयन करिथाउ। क्लस्टर सैंपलिंग हैला आमर पॉपुलेशन सबू समूह रे विभक्त होता है। तापरे आमे प्रत्येक से जो गुच्छ बा समूह रे थिबा प्रत्येक व्यक्ति को चयन करिथाउ। उदाहरण स्वरूप मनकर गोटे स्कूल अनेक गुड़ाए क्लास अच्छी प्रथम रु दशम श्रेणी पर्यंत क्लास अच्छी मनकर आमे ता मध्यरु विभिन्न सेक्शन मध्य अच्छी आमे से समस्त क्लास भितरु
ପାଞ୍ଚଟା କ୍ଲାସ୍ ଯାଦୃଚ୍ଛିକ ଭାବରେ ଆମେ ଚୟନ କଲେ ଏବଂ ସେଇ ପାଞ୍ଚଟା କ୍ଲାସ୍ର ସମସ୍ତ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀଙ୍କୁ ଆମେ ନମୁନାରେ ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ କଲେ। ତାହା ହେଲା ଗୁଚ୍ଛ ବା ସମୂହ ସାମ୍ପଲିଂ, ଯାହାକୁ କ୍ଲଷ୍ଟର ସାମ୍ପଲିଂ କହିପାରିବା। ତାପରେ ପଞ୍ଚମ ହେଉଛି ବହୁଚରଣୀ ପ୍ରତିଚୟନ ବା ମଲ୍ଟି ଷ୍ଟେଜ୍ ରାଣ୍ଡମ୍ ସାମ୍ପଲିଂ। ଏଥିରେ ପ୍ରତିଚୟନ ବିଭିନ୍ନ ଚରଣରେ କରାଯାଇଥାଏ। ଉଦାହରଣ ସ୍ୱରୂପ ମନେକର ଆମର ସହରରେ n ନମ୍ବରର ହାଇସ୍କୁଲ ଅଛନ୍ତି, ତା ଭିତରୁ ଆମେ ଯାଦୃଚ୍ଛିକ ଭାବରେ 10ଟା ହାଇସ୍କୁଲକୁ ବାଛିଲୁ, ଆମ ସହରରୁ 10ଟା ସ୍କୁଲକୁ ବାଛିଲୁ ଏବଂ ପ୍ରତ୍ୟେକ ସ୍କୁଲ ପୁଣି କେତୋଟି କ୍ଲାସ୍ ଯାଦୃଚ୍ଛିକ ଭାବରେ ବାଛିଲୁ। ପୁଣି ପ୍ରତ୍ୟେକ କ୍ଲାସ୍ରୁ 10 ଜଣ ବା 15 ଜଣ ଆମର ଯେତିକି ଇଚ୍ଛା ସେତିକି ଛାତ୍ର ବା ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ ଯାଦୃଚ୍ଛିକ ଭାବରେ ବାଛିଲୁ। ତେଣୁ ଆମେ ପ୍ରତ୍ୟେକ ଏକାଧିକ ଚରଣରେ ଆମେ ଯାଦୃଚ୍ଛିକ ଭାବରେ ଚୟନ କରୁଛୁ। ତାପରେ ଆସୁଛି ଆମର ସମ୍ଭାବ୍ୟ ପ୍ରତିଚୟନ। ସେଥିରେ ଆମର ଯାଦୃଚ୍ଛିକ ଚୟନ ହୁଏ ନାହିଁ, ନମୁନାରେ ବାଛିଲା ବେଳେ ଯାଦୃଚ୍ଛିକ ପ୍ରତିଚୟନ ହୁଏ ନାହିଁ। ତେଣୁ ଯେହେତୁ ଯାଦୃଚ୍ଛିକ ପ୍ରତିଚୟନ ହେଇନଥାଏ, ଆମର ନମୁନାଟା ପପୁଲେସନର ପ୍ରକୃତ ପ୍ରତିନିଧି ବୋଲି ଆମେ କହିପାରିବା ନାହିଁ। ଯାଦୃଚ୍ଛିକ ପ୍ରତିଚୟନର ମଧ୍ୟ କେତେ ଗୁଡ଼ିଏ ପ୍ରକାର ଅଛି। କନଭିନିଏନ୍ସ ବା ଆକ୍ସିଡେଣ୍ଟାଲ ସାମ୍ପଲିଂ, ଯାହାକୁ ଆମେ କହିପାରିବା ସୁବିଧାରେ ପ୍ରତିଚୟନ କରାଯାଇପାରୁଥିବା ପ୍ରତିଚୟନ। ଭଲେଣ୍ଟିୟର ବା ସ୍ୱେଚ୍ଛାକୃତ ଚୟନ। ପର୍ପସିଭ୍ ଉଦ୍ଦେଶ୍ୟମୂଳକ ବା ସହେତୁକ ପ୍ରତିଚୟନ। କୋଟା ସାମ୍ପଲ ହେଉଛି ନିୟନ୍ତ୍ରିତ ବା ମାତ୍ରାତ୍ମକ ନମୁନା, ଆମର ଗୋଟେ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ମାତ୍ରାରେ ଆମେ ବାଛୁ। ଏବଂ ସ୍ନୋବଲ୍, ଯାହାକୁ ବ୍ୟାପକ ନମୁନା ବୋଲି କୁହାଯାଇଥାଏ। କନଭିନିଏଣ୍ଟ ସାମ୍ପଲିଂ ହେଉଛି ଗୋଟେ ଲୋକ ବା ବ୍ୟକ୍ତି ନମୁନାରେ ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ ହେବ କି ନାହିଁ ତାହା ତାର ସୁବିଧା, ଆମର ସୁବିଧା, ତାର ସମୟ ଅଛି କି ନାହିଁ, ଏସବୁ ଉପରେ ଡିପେଣ୍ଡ କରି ନିର୍ଭର କରି ବଛା ହେଇଥାଏ। ମନେକର ମୁଁ ଦେଖିଲି ମୋର ନମୁନାରେ ମୋ ପାଖାପାଖି ଯେଉଁ ସାଙ୍ଗମାନେ ମୋର କିଛି ଅଛନ୍ତି, ମୁଁ ସେମାନଙ୍କୁ ନେଇକି ଅଧ୍ୟୟନ କରିବି, ତାହେଲେ ମୋତେ ସେମାନଙ୍କୁ ସହଜରେ ସେମାନଙ୍କ ଠାରୁ ମୁଁ ତଥ୍ୟ ପାଇଯିବି। ତେଣୁ ସେଇଟା ମୋ ସୁବିଧା ଏବଂ ସେମାନଙ୍କର ମୋ ପାଖରେ କେତେ ମାନେ ସହଜରେ ମିଳିପାରିବେ ସେଇ ଉପରେ ଡିପେଣ୍ଡ କରୁଛି। ତେଣୁ ଏହାକୁ ସୁବିଧାବାଦୀ ପ୍ରତିଚୟନ ମଧ୍ୟ କୁହାଯାଇପାରିବ। ତାପରେ ଦ୍ୱିତୀୟରେ ଭଲ୍ୟୁଣ୍ଟାରୀ ସାମ୍ପଲିଂ, ଯେଉଁଗୁଡ଼ିକ ସ୍ୱେଚ୍ଛାକୃତ। ସେଠି ଅଂଶଗ୍ରହଣକାରୀମାନେ ନିଜେ ଇଚ୍ଛା କରିକିରି ନମୁନାରେ ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ ହୋଇଥାନ୍ତି। ଧରାଯାଉ ମନେକର ତମମାନଙ୍କର ମନେ ଥିବ, ଆପଣମାନଙ୍କର ମନେ ଥିବ, ଯେତେବେଳେ କରୋନା ଭୂତାଣୁ ନିମିତ୍ତ ଟୀକା ତିଆରି ହେଲା, ତାର ଟେଷ୍ଟିଂ ପାଇଁ ଆମର ଇଏ ହେଲା ଯେ କେଉଁମାନେ ସେଥିରେ ଭଲ୍ୟୁଣ୍ଟିୟର ହୋଇପାରିବେ। ସେ ଟୀକା ନେଇକିରି ଆମେ ତାଙ୍କ ଉପରେ ଟେଷ୍ଟ କରିବା ପ୍ରକୃତରେ ସେଇଟା ଟୀକା ଫଳ ଦେଉଛି କି ନାହିଁ। କିଛି ଲୋକ ସ୍ୱେଚ୍ଛାକୃତ ଭାବରେ ସେତେବେଳେ ଯାଇଥିଲେ ସେହି ଅଧ୍ୟୟନରେ ଅଂଶଗ୍ରହଣ କରିବାକୁ, ସେଇଟା ଭଲ୍ୟୁଣ୍ଟାରୀ ସାମ୍ପଲିଂ। ତାପରେ ହେଉଛି ଜଜମେଣ୍ଟ ବା ପର୍ପସିଭ୍ ସାମ୍ପଲିଂ। ଏଇଟା ଉଦ୍ଦେଶ୍ୟମୂଳକ ଭାବରେ ଏଇ ପ୍ରତିଚୟନ କ'ଣ ହେଇଥାଏ ନା, ଆମେ ଯେତେବେଳେ ଦେଖୁଛେ ଗୋଟେ ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି ଇଏ ମୋର ଗବେଷଣାରେ ପ୍ରକୃତରେ ସେ ଗୋଟେ ମୋତେ କିଛି ତଥ୍ୟ ଦେଇପାରିବ, ତେଣୁ ମୁଁ ଗୋଟେ କାରଣ ଦେଖିଛେ ତା ପାଖରେ ସେ ଟିକେ ଜାଣିବା ମାନେ ମୋ ଗବେଷଣାର ବିଷୟବସ୍ତୁ ଉପରେ ତାର ଜ୍ଞାନ ଅଛି ବା ସେଇ ତଥ୍ୟ ଦେଇପାରିବ। ତେଣୁ ମୁଁ ତାକୁ ନମୁନାରେ ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ କଲି। ତେଣୁ ଏଇଟା ଉଦ୍ଦେଶ୍ୟମୂଳକ ଭାବରେ ସେଇ ବ୍ୟକ୍ତିକୁ ମୁଁ ନମୁନାରେ ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ କଲି। କୋଟା ସାମ୍ପଲିଂ ହେଉଛି ଯାହା ଆମେ ଗୋଟେ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଅଂଶ, ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ସଂଖ୍ୟା ବିଶିଷ୍ଟ
ନମୁନା ନେଇଥାଉ। ଧରାଯାଉ ମନେକର ଆମର ସ୍କୁଲରେ ଗୋଟେ ସ୍କୁଲରେ ଆମେ 100 ଜଣ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ ନେବା। 100 ଜଣ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀରୁ ମନେକର ଆମେ ଗୋଟେ ଠିକ୍ କଲେ ଯେ ଦଶମ ଶ୍ରେଣୀରୁ ଆମେ 50 ଜଣ ନେବା, ନବମ ଶ୍ରେଣୀରୁ 30 ଜଣ ନେବା, ଅଷ୍ଟମ ଶ୍ରେଣୀରୁ 10 ଜଣ ନେବା। ଏଇଭଳି ଆମେ ଗୋଟେ ସଂଖ୍ୟା ଆମେ ନିୟନ୍ତ୍ରିତ ଭାବରେ ଗୋଟେ ମାତ୍ରା ଠିକ୍ କରିଥାଉ ଏବଂ ସେତିକି ଲୋକଙ୍କୁ ବାଛିଥାଉ। ପଞ୍ଚମରେ ହେଉଛି ସ୍ନୋବଲ୍ ସାମ୍ପଲିଂ, ଯାହାକୁ କି ଆମେ କହିପାରିବା ବ୍ୟାପକ ନମୁନା। ଏଇ ନମୁନାଟା ବହୁତ ବ୍ୟାପକ ହୋଇଥାଏ। କାହିଁକି ନା ଯିଏ ଗବେଷକ ଯିଏ ଅନୁଧ୍ୟାନକାରୀ ଯିଏ ସିଏ କ'ଣ କରେ, ସିଏ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଗୁଣ ଥିବା ଆମର ଅଧ୍ୟୟନ ପାଇଁ ଆବଶ୍ୟକ ଥିବା ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଗୁଣ ବିଶିଷ୍ଟ କିଛି ନମୁନା କିଛି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ଠିକ୍ କରେ ଏବଂ ସେହି ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କରେ ଯେ ସେମାନେ ଅନ୍ୟ ତାଙ୍କରି ଭଳି ଗୁଣ ଥିବା ଲୋକମାନଙ୍କୁ ସେମାନେ ବାଛିବେ, ସେମାନେ ଚୟନ କରିବେ। ତେଣୁ ଏଇଭଳି ହେଇ ସେ ନମୁନାଟା ବହୁତ ବ୍ୟାପକ ହୋଇଯାଏ। ଆମେ ଏଥିରେ ଯାହା ଆଲୋଚନା କଲେ, ପ୍ରୋବାବିଲିଟି ସାମ୍ପୁଲ ବା ସମ୍ଭାବ୍ୟତା ସାମ୍ପୁଲ ଯେଉଁଥିରେ ଥାଏ, ସେଇଟା ଯେହେତୁ ଆମର ପପୁଲେସନ ଗୋଟେ ପ୍ରତିନିଧି ହିସାବରେ ଆମେ ତାକୁ ଗ୍ରହଣ କରିପାରିବା, କାହିଁକିନା ଯାଦୃଚ୍ଛିକ ଭାବରେ ତାକୁ ଆମେ ପ୍ରତିଚୟନ କରିଥାଉ। ତେଣୁ ସେଇ ରୁ ପ୍ରାପ୍ତ ତଥ୍ୟକୁ ଆମେ ପପୁଲେସନକୁ ଜେନେରାଲାଇଜ କରିପାରିବା ବା ସାମାନ୍ୟକରଣ କରିପାରିବା। ସେଇ ତଥ୍ୟ ପପୁଲେସନ ପାଇଁ ମଧ୍ୟ କାମ ଦେବ, ସେହା ଗ୍ରହଣ ସେଭଳି ସିଦ୍ଧାନ୍ତ। କିନ୍ତୁ ନନ୍ ପ୍ରୋବାବିଲିଟି ସାମ୍ପୁଲ ବା ଅଣସମ୍ଭାବ୍ୟତା ସାମ୍ପୁଲରେ ସେ ନମୁନା ଯେଉଁ ଆମେ ପ୍ରତିଚୟନ କରିଥାଉ ତାହା ପ୍ରକୃତରେ ପପୁଲେସନ ପ୍ରତିନିଧି ହିସାବରେ ନିଆ ହେଇନଥାଏ, ଆମେ ଯାହା ଆଲୋଚନା କଲେ। ତେଣୁ ଆମେ ତା ଦେହରୁ ପପୁଲେସନ ବିଷୟରେ ସିଦ୍ଧାନ୍ତ ନେବା ବେଳେ ସାବଧାନ ହେବା ଉଚିତ, କାହିଁକିନା ଏଥିରେ ସାମାନ୍ୟକରଣ ହେଇପାରିବା କଷ୍ଟ। ତାପରେ ଆମେ ବର୍ତ୍ତମାନ ଆଲୋଚନା କରିବା ସାମ୍ପଲିଂ ଏରର ଆଣ୍ଡ ଷ୍ଟାଣ୍ଡାର୍ଡ ଏରର। ସାମ୍ପଲିଂ ଏରର ହେଉଛି ଆମର ପ୍ରତିଚୟନର ତ୍ରୁଟି। ଷ୍ଟାଣ୍ଡାର୍ଡ ଏରର ହେଉଛି ମାନକ ତ୍ରୁଟି। ଚାଲନ୍ତୁ ଆଲୋଚନା କରିବା। ପ୍ରତ୍ୟେକ ଆମେ ଯେଉଁ ତଥ୍ୟ ସଂଗ୍ରହ କରୁ ତାହା କିଛି ପରିମାଣରେ ନିଶ୍ଚୟ ତ୍ରୁଟିଯୁକ୍ତ ହୋଇଥାଏ। ତେଣୁ ଆମେ ଯେଉଁ ମନେକର ଗୋଟାଏ ଫଳାଙ୍କ ପାଇଥାଉ ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି ପାଖରୁ, ସେ ଫଳାଙ୍କ ପ୍ରକୃତରେ ସେ ବ୍ୟକ୍ତିର ପ୍ରକୃତ ଫଳାଙ୍କ ଏବଂ କିଛିଟା ତ୍ରୁଟି ମିଶିକିରି ହେଇଥାଏ। ସେ ତ୍ରୁଟି ଯୋଗୁଁ ଫଳାଙ୍କଟା ବଢ଼ି ଯାଇଥାଇପାରେ ବା କମିଯାଇ ଥାଇପାରେ। ତେଣୁ ଆମେ କହିପାରିବା ପ୍ରକୃତ ଫଳାଙ୍କ ହେଉଛି ଯାହା ଆମର ପ୍ରାପ୍ତ ଫଳାଙ୍କ ପ୍ଲସ୍ ମାଇନସ୍ ତ୍ରୁଟି। ଏଠି ତ୍ରୁଟି କେଉଁଠାରୁ ଆସିବ ନା, ତ୍ରୁଟି ଦୁଇ ପ୍ରକାରର ଆସିପାରିବ, ଦୁଇଟି ସୋର୍ସରୁ। ପ୍ରଥମ ହେଲା ମେଜରମେଣ୍ଟ ଏରର। ଆମର ମାପିବାରେ ଆମେ ଯେଉଁ ସାଧନ ବା ଉପକରଣ ବ୍ୟବହାର କରି ଆମେ ଯେଉଁ ଗୁଣକୁ ଆମର ଗବେଷଣା ର ପାଇଁ ଆବଶ୍ୟକ ଗୁଣକୁ ମାପନ କରିଥାଉ, ସେଇ ଯେଉଁ ଉପକରଣରେ ତ୍ରୁଟି ମଧ୍ୟ ଥାଇପାରେ। ସେଥିରେ ସେଇ ତ୍ରୁଟି ଯୋଗୁଁ ଆମେ ପ୍ରତ୍ୟେକ ସମୟରେ ପ୍ରକୃତ ଫଳ ପାଇ ନପାରୁ, ଟିକେ ଏପଟ ସେପଟ ହେଇଯାଇପାରେ। ଦ୍ୱିତୀୟ ହେଲା ଷ୍ଟାଟିଷ୍ଟିକାଲ ଏରର, ପରିସଂଖ୍ୟାନୀୟ ଏରର।
बा त्रुटि एथिरे कौन हुए जेहेतु आमर जेतेबेले नमूनाटा पॉपुलेशन प्रकृत प्रतिनिधि हेई न थाए तेणु किछटा त्रुटि रहे से आमे कहीं रही था आम जिते से नमूना उपर भित्ति कर जेहेतु से पॉपुलेशन प्रतिनिधि प्रकृत प्रतिनिधि नुह गोटे निरपेक्ष प्रतिनिधि नुह आम से नमूना उपर भित्ति कर जिते पॉपुलेशन विषय रे किछिटा सिद्धांत नौ सेटा त्रुटियुक्त होता है तेणु एठारे आमे ये जो त्रुटि यह दुई प्रकार त्रुटि हो पारे गोटे हूँ सैम्पलिंग एरर बा प्रतिचयन त्रुटि आ गोटे हूँ स्टैंडर्ड एरर अर्थात मानक त्रुटि प्रथम सैम्पलिंग एरर कौन धरा जाऊ आमर पॉपुलेशन आम गोटे नमूना संग्रह कले पॉपुलेशन जहाँ मध्यमा बा मीन ताठारू नमूनार मध्यमा बा मीन केबे हेले समान ही न थाए ता भीतर टिके तफात रहिबार संभावना अछि तेणु से जो पॉपुलेशन मीन आउ नमूनार मीन मध्यरे पार्थक्य को आमे सैम्पलिंग एरर बोली कहि परिबा अर्थात सैम्पलिंग एरर इज इक्वल टू पॉपुलेशन मीन माइनस सैंपल मीन आमे माने परिसंख्यान पद्धति व्यवहार कला बेले सब बेले पॉपुलेशन संबंध रे जते बेले आमे कहू सेते बेले आमे ग्रीक अक्षर व्यवहार करू एवं सैंपल विषय रे कहला बेले इंग्रजी अक्षर व्यवहार करू तेणु पॉपुलेशन मीन को आमे एठारे म्यू बोली लिखुचु एवं सैंपल रो मीन को एम इंग्रजी अक्षर एम बोली लिखुचु सैम्पलिंग एरर केमिति आमे कमेइबा ना आमे यादृच्छिक सैंपल नबा एवं सैंपल आकार जदि टिके बड़ करदेबा ताहले सैंपल आकार बड़ करदेले ताहा माने अधिक संख्यक व्यक्ति को नमूना रे आमे अंतर्भुक्त कले तार सैंपल मीन और पॉपुलेशन मीन मध्य पार्थक्यटा कमी जिवो तापर स्टैंडर्ड एरर मानक त्रुटि कौन ना आमे जते बेले मने कर पॉपुलेशन तो बहुत बड़ ना ता देहरु एकाधिक सैंपल आमे समान आकार समान व्यक्ति थिबा संख्यक व्यक्ति थिबा एकाधिक नमूना संग्रह करि परिबा प्रत्येक नमूनार गोटाए गोटाए मध्यमा रहिबो मीन रहिबो सेई मीन मानकर जेतेबेले मानक विच्युति को स्टैंडर्ड डेविएशन को आमे स्टैंडर्ड एरर बोली कहि दउ बुझिएला आउ थरे कहि दउची पॉपुलेशन रो आमे समान संख्यक व्यक्ति थिबा एकाधिक नमूना संग्रह करि पारिबा प्रत्येक नमूनार गोटाए गोटाए मीन रहिबो पाई परिबा से मीन माने समान हेबेनी केबे हेले तांको केना अलगा अलगा व्यक्ति सब सैंपल ले थिबे पॉपुलेशन हो से जो मीन मानकर जो मानक विच्युति बा स्टैंडर्ड डेविएशन ताहाको स्टैंडर्ड एरर बोली कहा जाए अधिका स्टैंडर्ड एरर हो जाउची माने सेठारे आमे जानी परिबा जे आमर नमूनाटा पॉपुलेशन प्रतिनिधि नुह एवं जदि स्टैंडर्ड एरर कम होउची ताहाले आमर सैम्पलिंग एररटा समान माने बेसी नुह अर्थात आमर पॉपुलेशन मीन आउ सैंपल मीन भितर पार्थक्यटा प्रत्येक सैंपल पाई समान मुझे कहली पॉपुलेशन एकाधिक समान संख्यक व्यक्ति थिबा एकाधिक सैंपल आमे संग्रह करि परिबा एई चित्र को देखिले बुझी ही परिबो
ଶାଗୁଆ ବୃତ୍ତଟି ଯଦି ପପୁଲେସନ୍ ହୁଏ ଏବଂ ଆକାଶୀ ରଙ୍ଗର ଆମେ 3ଟି ସାମ୍ପୁଲ ଏଠି ଦେଖେଇଛେ। ସେଇଭଳି ଏକାଧିକ ସାମ୍ପୁଲ ମଧ୍ୟ ଦେଖେଇ ପାରିବା। ତେଣୁ ଗ୍ରହଣ କରାଯାଇପାରିବ ଏବଂ ପ୍ରତ୍ୟେକ ସାମ୍ପୁଲର ମିନ୍ କିନ୍ତୁ ଅଲଗା ଅଲଗା ଏଠାରେ ହେବ, ପୁରା ଜଣା ପଡ଼ିଯାଉଛି। ତ ଗୋଟାଏ ମାନେ ଷ୍ଟାଣ୍ଡାର୍ଡ ଏରର କେତେବେଳେ ଅଧିକା ହେବ ନା ଆମର ଯଦି ସାମ୍ପୁଲ ର ଆକାର ଛୋଟ ଅଛି, ଅର୍ଥାତ୍ ଗୋଟାଏ ବହୁତ ହେଟ୍ରୋଜେନସ୍ ଅର୍ଥାତ୍ ସେମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଲୋକଙ୍କ ମଧ୍ୟରେ ପାର୍ଥକ୍ୟ ବହୁତ ବେଶୀ ଏବଂ ତା ଦେହରୁ ଆମେ ଗୋଟେ ଅଳ୍ପ ସଂଖ୍ୟକ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ସଂଗ୍ରହ କରିଛେ, ତାହେଲେ ଷ୍ଟାଣ୍ଡାର୍ଡ ଏରର ବେଶୀ ହେବ, ମାନକ ତ୍ରୁଟି। ଏବଂ ଯେଉଁଠାରେ ପପୁଲେସନ୍ ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ପାର୍ଥକ୍ୟ କମ୍, ସେଠାରେ ଆମର ଏବଂ ଯଦି ଗୋଟେ ଅଧିକ ସଂଖ୍ୟକ ବ୍ୟକ୍ତି ଥିବା ଗୋଟେ ବଡ଼ ନମୁନା ଆମେ ସଂଗ୍ରହ କରିଛେ, ସେଠାରେ ମାନକ ତ୍ରୁଟି ବା ଷ୍ଟାଣ୍ଡାର୍ଡ ଏରର କମ୍ ହେବ। ଷ୍ଟାଣ୍ଡାର୍ଡ ଏରର ପାଇଁ ଫର୍ମୁଲା ହେଲା ସିଗ୍ମା ଏମ୍। ଏହା ହେଉଛି ତାର ଫର୍ମୁଲା, ଯେଉଁଠାରେ ଏମ୍ଟା ହେଉଛି ଷ୍ଟାଣ୍ଡାର୍ଡ ଏରର ମିନ୍ ବୋଲି କୁହାଯାଏ, ଯେଉଁଟା ଆମେ ଆଲୋଚନା କରିଛେ। ଏନ୍ ହେଉଛି ସାମ୍ପୁଲରେ କେତେ ଜଣ ବ୍ୟକ୍ତି ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ ଅଛନ୍ତି। ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଆସିବା କ୍ୱାଣ୍ଟିଟେଟିଭ୍ ଆଉ କ୍ୱାଲିଟେଟିଭ୍ ରିସର୍ଚ୍ଚକୁ। କ୍ୱାଣ୍ଟିଟେଟିଭ୍ ରିସର୍ଚ୍ଚ ହେଉଛି ଆମର ଯେଉଁ ଗବେଷଣା ଆମେ କରୁଛେ ଅନୁଧ୍ୟାନ, ତାହା ଦୁଇ ପ୍ରକାରର ହୋଇପାରିବ, କ୍ୱାଣ୍ଟିଟେଟିଭ୍ ବା କ୍ୱାଲିଟେଟିଭ୍। କ୍ୱାଣ୍ଟିଟେଟିଭ୍ ହେଉଛି ପରିମାଣାତ୍ମକ ଏବଂ କ୍ୱାଲିଟେଟିଭ୍ ହେଉଛି ଗୁଣାତ୍ମକ। ପରିମାଣାତ୍ମକ ଅନୁସନ୍ଧାନ କ'ଣ ନା ତାହା ସଂଖ୍ୟା କୁ ନେଇକରି ଆମେ ଗବେଷଣାରେ ବିଶ୍ଳେଷଣ, ତାର ଫଳାଫଳ ବିଶ୍ଳେଷଣ କରିଥାଉ। ତେଣୁ ଗବେଷଣାର ଫଳାଫଳ ସଂଖ୍ୟା ହିସାବରେ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଥାଏ। ତେଣୁ ପରିମାଣାତ୍ମକ ଗବେଷଣା ବୋଲି ବା ପରିମାଣାତ୍ମକ ଅନୁସନ୍ଧାନ ବୋଲି ଆମେ କହିପାରିବା। ଏଥିରେ ମୁଖ୍ୟତଃ ଆମର ଲକ୍ଷ୍ୟ ହେଉଛି ପରିବର୍ତ୍ତୀ ମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ସମ୍ପର୍କ ଗୁଡ଼ାକୁ ଆମେ ସଂଖ୍ୟାରେ ପ୍ରକାଶ କରିଥାଉ। ପରିମାଣାତ୍ମକ ପଦ୍ଧତିର କିଛିଟା ଗୁଣ କ'ଣ ହେଲା ନା ଆମର ଅନୁସନ୍ଧାନ ବା ଗବେଷଣାର ଯେଉଁ ସମସ୍ୟାଟା, ତାହା ଅତ୍ୟନ୍ତ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ ଆମେ ତାକୁ ପ୍ରକାଶ କରିଥାଉ। ଆମର ଯେଉଁ ନମୁନା, ତାହା ପପୁଲେସନ୍ ପ୍ରତିନିଧି ହେବା ଦରକାର ଏବଂ ସବୁ ପରିବର୍ତ୍ତୀମାନଙ୍କୁ ଆମେ ବ୍ୟବହାର କରି ତାକୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରିଥାଉ ଏବଂ ତାକୁ ଆମର ଆବଶ୍ୟକ ଅନୁସାରେ ବ୍ୟବହାର କରିଥାଉ। ଯେଉଁ ସାଧନ ବା ଉପକରଣ ବ୍ୟବହାର କରିଥାଉ ତଥ୍ୟ ସଂଗ୍ରହ ପାଇଁ, ସେଗୁଡ଼ିକ ପ୍ରାୟତଃ ଅତ୍ୟନ୍ତ ଷ୍ଟାଣ୍ଡାର୍ଡାଇଜ୍ଡ, ଅର୍ଥାତ୍ ତାର କିଭଳି ତାହାକୁ ବ୍ୟବହାର କରାଯିବ, ତାର ଫଳକୁ କିଭଳି ବ୍ୟାଖ୍ୟା କରାଯିବ, ସବୁଗୁଡ଼ିକ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଭାବରେ ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ସମାନ ଥାଏ। ତାକୁ ଆମେ କହିପାରିବା ସାମାନ୍ୟୀକୃତ, ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ତାହା ସମାନ। ଏବଂ ପରିମାଣାତ୍ମକ ଯେଉଁ ଅନୁସନ୍ଧାନ, ତାହା ରିଲାଏବଲ୍ ଏବଂ ଭ୍ୟାଲିଡ୍। ରିଲାଏବଲ୍ ମାନେ ବିଶ୍ୱାସଯୋଗ୍ୟ, ଭ୍ୟାଲିଡ୍ ମାନେ ବୈଧ। ତାହାର ଫଳାଫଳ ଆମେ ଯାହା ପାଇଥାଏ ପରିମାଣାତ୍ମକ ଗବେଷଣାରୁ, ଫଳାଫଳ ହେଉଛି ବିଶ୍ୱାସଯୋଗ୍ୟ ଏବଂ
वैध एवं आमे ताहार तेणु ताहार फलाफल को आमे सामान्यकरण करिपरिबा समस्तिक क्षेत्र रे ताहा काम दब समस्तिक पई ग्रहण योग्य हेब ताहा सेहि भली आमे सिद्धांत नै परिबा। तेणु परिमाणात्मक गवेषणार सकारात्मक दिग कौन ना परिवर्ती मानक मध्यरे संपर्क को प्रकाश करिबारे बा विभिन्न दल को तुलना करिबा भली सुजोग प्रदान करिथाए। एथिरे सेही भली एही पद्धति साहाय्य करिथाए। आमे विभिन्न दल को तुलना करिपारिबा बा परिवर्ती मानक मध्यरे संपर्क स्थापन करिपारिबा। मनेकर निर्दिष्ट औषध खाइले आमर स्मृति भल हम तेणु ये जो परिवर्ती निर्दिष्ट औषध एवं खाइबा एवं स्मृति रो परिमाण दीटा भितर आमे संपर्क स्थापन करि परिबा एवं औषध खाइथिबा एवं औषध न खाइथिबा दलंक व्यक्तिकर मध्यरे आमे तुलना करि परिबा स्मृति रे केते तांकर फलांग आसी तुलना करि परिबा एवं एहा आमर परिवेश रे थिबा अन्यान्य सबु परिवर्ती गुड़ाक जोड़ा बाह्य परिवर्ती से गुड़ाक नियंत्रण करिबारे साहाय्य करे परिमाणात्मक पद्धति जतबेले आमे तथ्य संग्रह करू तेणु आमर परिवेशर सबु परिवर्ती मानक नियंत्रण करिबारे साहाय्य करिथाए। परिमाणात्मक पद्धति रे आमर गोटे बड़ नमूनार आमे तथ्य संग्रह करथाउ प्रायतः नमूनार आकार बड़ होइथाए बहुत गुड़ाई लोक को तथ्य संग्रह करिथाउ एवं ताकू जादृच्छिक भाव में प्रायतः संग्रह कराई थाए नमूना तेणु ताहा पॉपुलेशन प्रतिनिधि बोली आमे धरि थाउ तेणु जहाँ फलाफल पाई थाउ गवेषणार प्रकृत रे नमूना भित्तिरे नमूना ठारू आमे से फल पाइथिले मध्य से फल को आमे पूरा पॉपुलेशन पाई एहा ग्रहण योग्य हब ताहा आमे कहि पारि थाउ एवं बड़ आउ गोटे बड़ सकारात्मक दिग हैला परिमाणात्मक अनुध्यानर जे एहा विश्वास योग्य एहा वैध एहा सठिक एवं एहा निरपेक्ष वस्तुनिष्ठ तेणु अत्यंत विज्ञान सम्मत। तेबे परिमाणात्मक गवेषणार केते गुड़ाए दुर्बलता मध्य अछि ताहा कोन ना एथिरे आमे माने पूर्वापर प्रसंग गुड़िक आमे किछि आलोचना करि पारि बार किछि नताए स्कोप नथाए आमे पूर्वापर प्रसंग को आलोचना करिवार सुविधा नथाए एहार प्रकृत वास्तव दुनिया रे केते दूर माने अनुध्यानर फल बा एभली व्यवहार आमे पाउचु ताहार वैधता कौन एहा तेणु वास्तव दुनियार प्रकृत चित्र प्रदान करि पारि नथाए किए ना परिमाणात्मक अनुसंधान एवं एथिरे आमे परिसंख्यान बेसी व्यवहार करि थाउ तेणु से सांख्यिक दिगटा टिके बेसी गुरुत्व एथिरे बहन करि थाए एगुड़िक प्रायतः आमे हाइपोथेसिस टेस्टिंग बा प्राक कल्पना को आमे परीक्षा करि थाउ
आमे तेणु नुआ प्रत्यय जो गुड़ाक से गुड़ाक आविष्कार करिवार सुजोग ए प्रकार अनुसंधान रे न थाए विशेष एवं एथिरे मध्य जो प्रकार आमे साधन व्यवहार करू सेगुड़िक पूरा व्यापक भाव में तथ्य पाइबार सुजोग कम परिमाणात्मक गवेषणार केते गुड़िए प्रकार अच्छी केते गुड़िए पद्धति अच्छी अनेक गुड़िए पद्धति अच्छी जहाद्वारा आम परिमाणात्मक अनुध्यान कर गवेषणा प्रथम हूँ सब गुरुत्वपूर्ण एक्सपेरिमेंटल रिसर्च बा संपरीक्षणात्मक गवेषणा एथिरे कौन हुए ना गवेषक जी सी सब आमर स्वतंत्र परिवर्ती को व्यवहार करती परिवर्तन करती गवेषणार आवश्यकता अनुसार स्वतंत्र परिवर्ती को परिवर्तन करी तार प्रभाव परतंत्र परिवर्ती ऊपर देखती एवं गोटाए कारण एवं फल कारण फलाफल संपर्क स्थापन करि पारंती संपरीक्षण अत्यंत नियंत्रित परिवेश रे करा जाई थाए जेउथिरे कि प्रायतः अधिकांश बाह्य परिवर्ती जो गुड़ाक गवेषणार फलाफल को प्रभावित करि परिबो से बाह्य परिवर्ती गुड़ाक नियंत्रण करा जाई थाए एथिरे कौन करा जाए ना जो नमूना निया जाई थाए आमे बाछि थाउ से नमूना को आमे दुई भाग रे विभक्त करि थाउ गोटे होची एक्सपेरिमेंटल ग्रुप आ गोटे होची एक्सपेरिमेंटल ग्रुप होची जा परे आमे परिवर्ती स्वतंत्र परिवर्ती को परिवर्तनटा करि थाउ प्रकृत रे जाको एवं द्वितीय हूँ नियंत्रित दल जहाँ द्वारा एभली किसी आमर स्वतंत्र परिवर्ती को दिया जाई न थाए हुएत बा बदल करा जाई न थाए कौन सी अधिक ट्रीटमेंट दिया जाई न थाए एवं किए स्वतंत्र किए एक्सपेरिमेंटल ग्रुप रे रहिबे किए नियंत्रित दल हेबे बा कंट्रोल ग्रुप रहिबे सेटा यादृच्छिक भाव रे आमर जे गवेषक तांको दल रे विभक्त करिथांती एवं समस्त दुईटी जाक दल अन्य माने केवल से जो स्वतंत्र परिवर्ती रो उपस्थापना छड़ा आउ अन्य समस्त विषय रे समान थाती केवल स्वतंत्र परिवर्ती एक्सपेरिमेंटल ग्रुप को क्षेत्र रे उपस्थापित होता है एवं कंट्रोल ग्रुप बा नियंत्रित दल रे स्वतंत्र परिवर्ती उपस्थित न थाए तेणु यह अत्यंत सुव्यवस्थित भाव में तार गवेषणार अभिकल्पना करा जाई थाए तथ्य संग्रह करा जाई थाए एवं व्याख्या मध्य करा जाई थाए आमर एक बा एकाधिक स्वतंत्र परिवर्ती को आमर गवेषणार आवश्यकता अनुसार आमे परिवर्तन करी ताहार प्रभाव परतंत्र परिवर्ती उपरे देखि थाउ ए प्रकार अध्ययन नियंत्रित परिवेश रे हेई थाए जहाँ फल बाह्य परिवर्ती गुड़िक सब विशेष प्रभाव पकाई पारती नहीं यार आभ्यंतरीण वैधता बहुत बेसी थाए कहीं अत्यंत नियंत्रित परिवेश रे जेहेतु अध्ययन होई थाए तेणु आभ्यंतरीण वैधता बहुत थाए आमे अत्यंत जोर दे कहि परिबा जे स्वतंत्र परिवर्ती हेतु ही परतंत्र परिवर्ती रे जो परिवर्तन हैला ताहार कारण होचे स्वतंत्र परिवर्ती रो परिवर्तन कहीं बाह्य परिवर्ती गुड़ाक सब नियंत्रित हो जाती
ତେଣୁ ଏହାର ଆଭ୍ୟନ୍ତରୀଣ ବୈଧତା ବହୁତ ବେଶୀ, କିନ୍ତୁ ବାହ୍ୟ ବୈଧତା ଅଳ୍ପ କମ୍। କାହିଁକିନା ପ୍ରକୃତ ବାସ୍ତବ ଜୀବନରେ ସବୁ ପ୍ରକାର ବାହ୍ୟ ପରିବର୍ତ୍ତିକୁ ଆମେ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରିପାରିବା ନାହିଁ। ତେଣୁ ଏତେ ନିୟନ୍ତ୍ରିତ ଅବସ୍ଥାରେ ଆମେ ନଥାଏ ପ୍ରକୃତ ଆମର ବାସ୍ତବ ଜୀବନ। ତେଣୁ ଏହାର ବାହ୍ୟ ବୈଧତା କମ୍। ଆମେ ଯଦି ବାହ୍ୟ ବୈଧତା ବିଷୟରେ କଥାବାର୍ତ୍ତା ହେବା, ଏହାର ଦୁଇ ପ୍ରକାର। ଏହା ହେଉଛି ଗୋଟାଏ ଇକୋଲୋଜିକାଲ ଭ୍ୟାଲିଡିଟି, ଯାହା ପାରିବେଶିକ ବୈଧତା, ଆଉ ଗୋଟେ ହେଉଛି ପପୁଲେସନ୍ ଭ୍ୟାଲିଡିଟି, ଯାହା ଆମର ଲୋକ ସମ୍ପର୍କୀୟ, ଯାହାଙ୍କ ଉପରେ ଆମେ ଅଧ୍ୟୟନ କରୁଛେ ବା ସିଦ୍ଧାନ୍ତ କରୁଛେ ସେ ସମ୍ପର୍କୀୟ। ପାରିବେଶିକ ବୈଧତା ହେଉଛି ଯେତେବେଳେ ଆମେ ଗବେଷଣାର ଫଳାଫଳକୁ ସାମାନ୍ୟକରଣ କରୁଛୁ, ସେଥିରେ ଆମର ସେଇଟା ଇକୋଲୋଜିକାଲ ଭ୍ୟାଲିଡିଟି ବା ପାରିବେଶିକ ବୈଧତା ବୁଝଉଛି। ଏବଂ ପପୁଲେସନ୍ ଭ୍ୟାଲିଡିଟି କହିଲେ ଆମେ ଯେତେବେଳେ ନମୁନାର ରେଜଲ୍ଟ, ନମୁନାର ଫଳାଫଳ ପପୁଲେସନ୍ ଉପରେ ସାମାନ୍ୟକରଣ କରୁଛୁ, ତାହା ପପୁଲେସନ୍ ଭ୍ୟାଲିଡିଟି। ଆଉ ଏଠାରେ ଏକ୍ସପେରିମେଣ୍ଟାଲ ମେଥଡ଼ରେ ନମୁନା ଯାଦୃଚ୍ଛିକ ଭାବରେ ପ୍ରତିଚୟନ କରାଯାଇଥାଏ। ତା ଛଡ଼ା ଆମର ଅନେକ ନନ୍ ଏକ୍ସପେରିମେଣ୍ଟାଲ ରିସର୍ଚ୍ଚ ମଧ୍ୟ ଅଛି, ଯେଉଁଥିରେ କି ଆମର ଯିଏ ଅନୁସନ୍ଧାନକାରୀ ଗବେଷକ ସିଏ ନିଜେ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ପରିବର୍ତ୍ତିକୁ ବଦଳାଇ ପାରିବ ନାହିଁ। ସ୍ୱତନ୍ତ୍ର ପରିବର୍ତ୍ତି ଘଟି ସାରିଛି, ତେଣୁ ଗବେଷକ ସେଇଟାକୁ ବଦଳାଇ ପାରିବ ନାହିଁ। ତେଣୁ ସେଠାରେ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ସେ ଚୟନ କରେ, ସେ ନିଜେ ବଦଳାଇ ପାରେ ନାହିଁ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ପରିବର୍ତ୍ତିକୁ। ତେଣୁ ଏଠାରେ ଗବେଷକର ନିୟନ୍ତ୍ରଣ, ନିଜର ନିୟନ୍ତ୍ରଣ ଟିକେ ଅଳ୍ପ, କମ୍ ନିୟନ୍ତ୍ରଣ। ତେଣୁ ଏଭଳି କେସ୍ରେ ସେ ଯେହେତୁ ନିଜେ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରି ନପାରେ, ଅଲରେଡ଼ି ଘଟି ସାରିଛି। ମନେକର ଆମେ କରିବା ଅଧ୍ୟୟନ ଭୂମିକମ୍ପ ପ୍ରପୀଡ଼ିତ ଏବଂ ଯେଉଁମାନେ ଭୂମିକମ୍ପ ପ୍ରଭାବିତ ନୁହନ୍ତି ସେମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ତାଙ୍କର ଷ୍ଟ୍ରେସ୍ ବା ମାନସିକ ଚାପ, ତାକୁ ଆମେ ତୁଳନା କରିବା। ଆମେ କାହାକୁ, ଆମର ଗବେଷକ ଯିଏ, ସିଏ ନିଜେ ଦଳକୁ ଇଚ୍ଛା କରିକିରି ଭୂମିକମ୍ପ ପ୍ରପୀଡ଼ିତ କରିପାରିବ ନାହିଁ। ତେଣୁ ସିଏ କ'ଣ କରିବ, ସେଠି ଯେଉଁଠି ଯିଏ ଭୂମିକମ୍ପ ପ୍ରପୀଡ଼ିତ ତା ଭିତରୁ ବାଛିବ, କିଛି ଲୋକଙ୍କୁ ନମୁନା ହିସାବରେ ବାଛିବ। ତେଣୁ ଏଠାରେ ଯାଦୃଚ୍ଛିକ ଭାବରେ ଆମେ ନମୁନା ସଂଗ୍ରହ କରିପାରିବା ନାହିଁ। ତେଣୁ ଗବେଷକର ନିୟନ୍ତ୍ରଣ ଏଠାରେ କମ୍। ତେଣୁ ଆମେ ଯେହେତୁ ଯାଦୃଚ୍ଛିକ ଭାବରେ କରିପାରିବା ନାହିଁ, ବାହ୍ୟ ପରିବର୍ତ୍ତିକୁ କିଛି ନିୟନ୍ତ୍ରଣ କରିପାରିବାନି, ତେଣୁ ଏଠାରେ ଆଭ୍ୟନ୍ତରୀଣ ବୈଧତା କମ୍, କିନ୍ତୁ ଏହାର ବାହ୍ୟ ବୈଧତା ଭଲ ଥାଏ, ବେଶୀ ଥାଏ। ଏ ମଧ୍ୟରେ ଆଉ ଏକ ପ୍ରକାର ହେଉଛି ଫିଲ୍ଡ ଏକ୍ସପେରିମେଣ୍ଟ। ଫିଲ୍ଡ ଏକ୍ସପେରିମେଣ୍ଟ ହେଉଛି ଆମର ପ୍ରାକୃତିକ ପରିବେଶରେ ଆମର ଏକ୍ସପେରିମେଣ୍ଟ କରାଯାଏ। ଯେମିତି କ୍ଲାସ ରୁମ୍, ମନେକର ଆମେ ଦୁଇ ପ୍ରକାରର ପଠନ ଶୈଳୀର ପ୍ରଭାବ ଛାତ୍ରମାନଙ୍କର କୃତି ଉପରେ, ତାର ପ୍ରଭାବ, ଦୁଇ ପ୍ରକାର ପଠନ ଶୈଳୀର ପ୍ରଭାବ ଅଧ୍ୟୟନ କରିବା। ତେଣୁ ଆମେ ସେଠି ତାଙ୍କର ନ୍ୟାଚୁରାଲ ଏନଭାରନମେଣ୍ଟ, ତାଙ୍କର ପ୍ରାକୃତିକ ପରିବେଶ, ଛାତ୍ରଛାତ୍ରୀଙ୍କର କେଉଁଟା, ତାଙ୍କର କ୍ଲାସ ରୁମ୍, ସେ ତାଙ୍କର ଶ୍ରେଣୀ କକ୍ଷରେ ଗୋଟାଏ ଦଳକୁ ଗୋଟାଏ ପ୍ରକାର ପଠନ ଶୈଳୀରେ ପଢ଼େଇବା, ଆଉ ଦଳକୁ ଆଉ ଗୋଟାଏ ପଠନ ଶୈଳୀରେ ପଢ଼େଇବା ଏବଂ ତାଙ୍କର କୃତି ଦେଖିବା। ତେଣୁ ସେଇଠି ଆମେ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ପରିବର୍ତ୍ତିକୁ ଆମେ ନିଜେ ବଦଳେଇ ପାରୁଛୁ, ଯଦିଓ ଏଠାରେ ସବୁ ପ୍ରକାରର ବାହ୍ୟ ପରିବର୍ତ୍ତିକୁ ଆମେ ସେତେ ଦୂର ନିୟନ୍ତ୍ରଣ କରିପାରିବା ନାହିଁ, କାହିଁକିନା ସେମାନେ ତାଙ୍କର ନିଜର ପ୍ରାକୃତିକ ପରିବେଶରେ ଥାଆନ୍ତି। ତେଣୁ ଲାବୋରେଟୋରୀରେ ଆମେ ତାକୁ କରୁନାହିଁ। ଯେହେତୁ ମାନେ ଏଇଟା ତାଙ୍କର ନିଜର ବାସ୍ତବ ଜୀବନର କ୍ଷେତ୍ର, ତେଣୁ ଏଠାରେ ଯେଉଁ ଫଳାଫଳ ପାଇବା ତାହା ତାଙ୍କଠାରୁ ଯେଉଁ ବ୍ୟବହାର ଅବଜର୍ଭ କରିବା, ତାହା ତାଙ୍କର ପ୍ରକୃତ ବାସ୍ତବ ଜୀବନର ଚିତ୍ର ଆମେ ପାଇବା।
ए क्षेत्र रे मध्य तार इकोलॉजिकल वैलिडिटी अधिका कहीं ना से माने तांकर निजर प्राकृतिक परिवेश रे आमे तांको अध्ययन करूछु लैबोरेटरी रे तांको अनुध्यान करबा अपेक्षा तांको प्राकृतिक परिवेश रे अध्ययन कले तांकर पारिवेशिक वैधता बेसी किंतु यार गोटे असुविधा हूँ ए प्रकार असह्यर एथिरे आमर परतंत्र बाह्य परिवर्ती गुड़ा को नियंत्रण करिवार सुविधा न थाए ता छड़ा फील्ड स्टडीज आउ एक प्रकार परिमाणात्मक मेथड अच्छी पद्धति जो कि आमे प्राकृतिक क्षेत्र से तांकर आमे तथ्य संग्रह करूँ किंतु कौन सी परिवर्ती को आमे परिवर्तन करू नहीं आमर नियंत्रण करी न थाउ जमती सर्वे पर्वे करा जाय जो भली सेगुड़िक आमे तथ्य सांख्यिक तथ्य संग्रह करूँ किंतु आमे किछि कौनसी परिवर्ती को किछि परिवर्तन करी न थाउ आउ द्वितीय प्रकार गवेषणा पद्धति हूँ गुणात्मक गवेषणा पद्धति गुणात्मक गवेषणा पद्धति रे आमर प्रकृत कौन करे जाए ना आमर व्यवहार मनोविज्ञान तो व्यवहार अध्ययन कर मनुष्यर तो व्यवहार को अत्यंत गभीर भाव अध्ययन करी गभीर तथ्य संग्रह करा जाई थाए तेणु एथिरे पूरा गभीर भाव आमे मनुष्यर प्रकृति बा एटीट्यूड व्यवहार अनुभूति ए सब को अध्ययन करि थाउ आमे एभली जिनिस गुणात्मक गवेषणा पद्धति रे अध्ययन करि पारि थाउ जो गुडाक कि संख्या रे प्रकाश करि हेबो नाही सब जिनिस संख्यार प्रकाश करि हेबो नाही तेणु से भली जिनिस को आमे गुणात्मक भाव रे अध्ययन करि थाउ एवं प्राकृतिक परिस्थिति रू आमे वास्तव जीवनर चित्र संग्रह करि पारि थाउ केउथिरे ना गुणात्मक गवेषणा रे गुणात्मक गवेषणा होची गोटे आमे कहि परिबा बॉटम अप प्रोसेस आमे एठी हाइपोथेसिस बा प्राक कल्पना को आमे परीक्षा करूना आमे एठी जो तथ्य वास्तव जीवनर तथ्य जो देखुचु ताकु ही संग्रह करी ता दिहरु आमे सिद्धांत रे पहुंचुचु बा थ्योरी तैयारी करूचु तेणु एहा गोटे माने तार पूर्वापर प्रसंग थाई आमे सही पूर्वापर प्रसंग सहित आमे तथ्यटा को संग्रह करि पारु तार समाज संस्कृति सामाजिक सांस्कृतिक सबु प्रकार तथ्य आमे संग्रह करी ताकू अनुध्यान करि पारि थाउ एथिरे कौन हुए ना जे गवेषक तार टिके से टिके अधिक भाव रे जड़ित हेई थाए ए प्रकार गवेषणा रे अधिक से जो जहाँ उपरे अनुध्यान करुथाए तांकर समाज तांकर संस्कृति ए सब को बुझिबा पाई से टिके तांको समाज तांको गोष्ठी भीतर अधिक जड़ित होई पड़ी थाए एथिरे से सेमानंकर से गोष्ठीर सब कार्यकलाप अंशग्रहण कर भितर जड़े हो चेष्टा बुझा चेष्टा कर से बेसी भल बुझीपर जहाँ अनुध्यान करने को चाहूँ बेसी तथ्य संग्रह कर तेणु ए बहुत व्यापक भाव में तथ्य संग्रह करा जाई पारे तो आमे जदि देखिबा वर्तमान
क्वांटिटेटिव बा परिमाणात्मक एवं गुणात्मक गवेषणा को तुलना करिबा देखिबा जे हमर गवेष परिमाणात्मक गवेषणा प्रायतः संख्या एवं परिसंख्यान उपरे बेसी गुरुत्व दिए किंतु गुणात्मक गवेषणा आमर मनीष माने किभଳି अनुभव करजंती किभଳି भाबुचंती ताहा बुझीबा को चेष्टा करे तेणु परिमाणात्मक गवेषणार प्रकृति है प्राक कल्पना को आइदर बलिष्ठ करी प्रमाण करिबा एवं डिडक्टिव रीजनिंग जहाँ को आमे कहे ताको व्यवहार करिबो किंतु गुणात्मक ये आमे नुआ जिनिस नुआ घटना को अध्ययन करिबार सुयोग थाए एवं लक्ष्य कौन परिमाणात्मक गवेषणार ना आमे सबु व्यवहार गुड़ा को संख्यात्मक भाव में प्रकाश करी फलाफल को संख्या हिसाब से प्रकाश करी से जो फलाफल को आमे पूरा पॉपुलेशन को सामान्यकरण करने को चेष्टा करि थाउ पॉपुलेशन प्रति ताहा ग्रहणीय हेउछि कि नाही आमे देखि थाउ किंतु गुणात्मक गवेषणा रे आमे कौनसी संख्या को अनुध्यान करि न थाउ नमूना जो होई थाए परिमाणात्मक गवेषणा रे प्रायतः बड़ नमूना टिके बड़ थाए बेसी लोक थांती एवं यादृच्छिक होता है किंतु गुणात्मक गवेषणा रे हुए तो गोटे लोक बा गोटे यूनिट बा छोट उद्देश्यमूलक नमूना आमे अध्ययन करि थाउ जो साधन उपकरण गुड़िक परिमाणात्मक गवेषणा रे प्रायतः से गुड़िक सामान्यीकृत एवं से गुड़िक समस्त समान प्रश्न थाए किंतु गुणात्मक गवेषणा रे हमर एभली स्टैंडर्डाइज टेस्ट दिया जाए नहीं से हमर सबु विभिन्न नथि पत्र फोटो डायरी रे लेखा एई भली जिनिस सबु हमर तथ्य संग्रह रे साहाय्य करती तो तेणु तथ्य कौन परिमाणात्मक रे संख्या किंतु गुणात्मक ये तथ्य किभली प्रकाश पाए ना आमर शब्द आमर चित्र आमर फोटो यही सब आमे तथ्य को किभली विश्लेषण करूँ ना परिमाणात्मक गवेषणा रे परिसंख्यानीय पद्धति रे परिसांख्यिक पद्धति रे आमे तथ्य विश्लेषण करूँ किंतु गुणात्मक पद्धति रे आमे परिसंख्यान व्यवहार करू नहीं आमर आमे से जो तथ्य को आमे तार विभिन्न विषय उपरे ताकू तार विषय वस्तु उपरे विश्लेषण करि थाउ उपकारिता कौन परिमाणात्मक गवेषणार यह जेहेतु गोटे माने समस्त समान पद्धति व्यवहार हुआ जाए करा जाए एवं गवेषकर नियंत्रण थाए यार फलाफल आमे पॉपुलेशन को जनरलाइज करि परिबा बा किंतु गुणात्मक ये रे आमे तार ये हला सुविधा हला उपकारिता हला यह बहुत व्यापक भाव में आमे अनुध्यान करि थाए एवं यार पारिवेशिक वैधता बहुत किंतु असुविधा है परिमाणात्मक गवेषणा रे पारिवेशिक वैधता कम एपटे गुणात्मक गवेषणार असुविधा है आमे टिके समय बहुत लगी थाए से गुड़िक करने को एवं आमे तार फलाफल को पॉपुलेशन प्रति अन्य क्या प्रति क्या क्षेत्र में यहाँ ग्रहणीय हम आमे जानी पारि न था
ଏଥିପାଇଁ ମଧ୍ୟ କେତେ ଗୁଡ଼ାଏ କ୍ୱାଲିଟି ଗୁଣାତ୍ମକ ଇଏରେ କେସ୍ ଷ୍ଟଡି ବା ବ୍ୟକ୍ତି ଅଧ୍ୟୟନ ପଦ୍ଧତି ଅଛି, ଯେଉଁଥିରେ କି ଗୋଟିଏ ବ୍ୟକ୍ତି ବା ଗୋଟିଏ ଦଳ ଉପରେ ଆମେ ଅତ୍ୟନ୍ତ ବ୍ୟାପକ ଭାବରେ ବିଭିନ୍ନ କ୍ଷେତ୍ରରୁ ତଥ୍ୟ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ପଦ୍ଧତି ୟୁଜ୍ କରି ତଥ୍ୟ ସଂଗ୍ରହ କରିଥାଉ। ତାପରେ ଏଥନୋଗ୍ରାଫି ଅଛି। ଏଥନୋଗ୍ରାଫି ହେଉଛି ଗୋଟେ ମାନେ ସାଂସ୍କୃତିକ ଦଳକୁ ଆମେ ବା ଗୋଷ୍ଠୀକୁ ପର୍ଯ୍ୟବେକ୍ଷଣ କରି ତା ଉପରେ ଅନୁଧ୍ୟାନ କରିଥାଉ। ସେଥିରେ ଆମେ ତାଙ୍କୁ ସାକ୍ଷାତକାର ନେଇଥାଉ, ତାଙ୍କର ଡକୁମେଣ୍ଟ ମାନେ ଲେଖା ପଢ଼ା ସବୁ ଇଏ କରିଥାଉ, ପର୍ଯ୍ୟବେକ୍ଷଣ କରିଥାଉ। ତେଣୁ ପ୍ରାଥମିକ ତଥ୍ୟ ସଂଗ୍ରହ କରି ଆମେ ଗୋଟାଏ ଗୋଷ୍ଠୀକୁ ତାର ସଂସ୍କୃତି ତାର ଚାଲିଚଳନ ବିଷୟରେ ଆମେ ତଥ୍ୟ ସଂଗ୍ରହ କରି ଅନୁଧ୍ୟାନ କରିଥାଉ। ଗ୍ରାଉଣ୍ଡେଡ୍ ଥିଓରି ହେଉଛି ଗ୍ରାଉଣ୍ଡେଡ୍ ଥିଓରି ଆଉ ଗୋଟେ ଇଏ ଯେଉଁଟାକି ଆମେ ଯାହା ଆମେ ଅନୁଭୂତି ସିଦ୍ଧ ଆମର ତଥ୍ୟ ତାକୁ ଭିତ୍ତି କରି ଆମେ ଥିଓରି ବା ସିଦ୍ଧାନ୍ତ ବିକାଶ କରିଥାଉ। ଫୋକସ୍ ଗ୍ରୁପ ଡିସ୍କସନ୍ ଆଉ ଗୋଟେ ଅଛି, ଯେଉଁଥିରେ କି ଗୋଟାଏ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ବିଷୟ ଉପରେ ଗୋଟାଏ ଦଳ ତାଙ୍କର ମତାମତ ସବୁ ଆଲୋଚନା କରିଥାନ୍ତି। ସେ ଦଳ ତାଙ୍କ ଭିତରେ ଏକ ପ୍ରକାରର ଲୋକ ହେଇଥାଇପାରନ୍ତି ବା ଅଲଗା ଅଲଗା ଇଏରୁ ମଧ୍ୟ ଅଲଗା ସେମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଭିନ୍ନତା ମଧ୍ୟ ଥାଇପାରେ। ପୁଣି ଫେନୋମେନୋଲୋଜି ହେଉଛି ଆମେ ଲୋକମାନଙ୍କର ଅନୁଭୂତିକୁ ଆମେ ଆଲୋଚନା କରିଥାଉ, ବିଶ୍ଳେଷଣ କରିଥାଉ। ଏବଂ କଣ୍ଟେଣ୍ଟ ଆନାଲିସିସ୍ ଆଉ ଗୋଟାଏ ପ୍ରକାରର ପଦ୍ଧତି, ଯାହାକି ଆମର ମନେକର ଲେଖା ଯେଉଁ ଜିନିଷ ଗୁଡ଼ାକ ମନେକର ଆଡ଼ଭର୍ଟାଇଜମେଣ୍ଟ, ସମ୍ବାଦପତ୍ରର ଲେଖା, ଯେଉଁ ମୁଦ୍ରିତ ଲେଖାରୁ ସେଥିରୁ ଆମେ ତାକୁ ପଢ଼ିକିରି ତାକୁ ବିଶ୍ଳେଷଣ କରୁ, ତାର ବିଶ୍ଳେଷଣ କରିକିରି ଆମେ ଇଏ କରୁ, ଆମର ଯାହା ଅନୁଧ୍ୟାନ କରୁ, ମାନେ ସମ୍ବାଦ ବା ଆଡ଼ଭର୍ଟାଇଜମେଣ୍ଟ ବା ସାଂସ୍କୃତିକ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ସବୁ ଏଇସବୁ ଉପରେ ଯାହା ସବୁ ଲେଖା ବା ଗପ ଏଇସବୁରୁ ଆମେ ତାକୁ ବିଶ୍ଳେଷଣ କରିଥାଉ। ଆଉ ଡିସ୍କୋର୍ସ ଆନାଲିସିସ୍ ହେଉଛି ଆମର ଲେଖା ବା ଲିଖିତ ବା କଥିତ ଭାଷାକୁ ଆମେ ବିଶ୍ଳେଷଣ କରିଥାଉ। ଆଜିକାଲି ଆମେ ଦେଖିଲେ କ୍ୱାଣ୍ଟିଟେଟିଭ୍ ମେଥଡ଼ ବା ପରିମାଣାତ୍ମକ ଗବେଷଣା ଏବଂ ଗୁଣାତ୍ମକ ଗବେଷଣା ଉଭୟଙ୍କର ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାରର ପଦ୍ଧତି ଅଛି ଏବଂ ଉଭୟଙ୍କର କିଛିଟା ଦୁର୍ବଳତା ଅଛି ଏବଂ ଉଭୟଙ୍କର କିଛିଟା ସକାରାତ୍ମକ ଦିଗ ମଧ୍ୟ ଅଛି। ତେଣୁ ଗୁଣାତ୍ମକ ରିସର୍ଚ୍ଚ ଏବଂ ପରିମାଣାତ୍ମକ ରିସର୍ଚ୍ଚ ଉଭୟର ଯେଉଁ ସକାରାତ୍ମକ ଗୁଣ ଗୁଡ଼ିକୁ ନେଇକରି ଆମେ ଯଦି ପାଇବା, ସେଥିପାଇଁ ଆଜିକାଲି ମିକ୍ସଡ ମେଥଡ଼ ବା ମିଶ୍ରିତ ପଦ୍ଧତିରେ ରିସର୍ଚ୍ଚ କରାଯାଉଛି। ଏହା ଆଜିକାଲି ବେଶୀ ଲୋକପ୍ରିୟ ହେଉଛି କ୍ରମେ। ତ ମିକ୍ସଡ ମେଥଡ଼ ରିସର୍ଚ୍ଚରେ କ'ଣ ହେଉଛି ନା ଏଥିରେ ଉଭୟ ପରିମାଣାତ୍ମକ ତଥ୍ୟ ମଧ୍ୟ ଗ୍ରହଣ କରାଯାଉଛି, ସଂଗ୍ରହ କରାଯାଉଛି ଏବଂ ଗୁଣାତ୍ମକ ତଥ୍ୟ ମଧ୍ୟ ସଂଗ୍ରହ କରାଯାଉଛି। ତେଣୁ ଏହା ଗୋଟେ ସମନ୍ୱିତ ପଦ୍ଧତି, ଉଭୟ ପ୍ରକାରର ପଦ୍ଧତି ଜିନିଷର ତଥ୍ୟ ଉଭୟ ପ୍ରକାର ପଦ୍ଧତିରୁ ଉଭୟ ପ୍ରକାରର ପଦ୍ଧତିରେ ବ୍ୟବହୃତ ସାଧନ ଉପକରଣକୁ ବ୍ୟବହାର କରି ଆମେ ଏହି ପ୍ରକାରର ଗବେଷଣା କରିଥାଉ। ତେଣୁ ଏଥିରେ ହେଉଛି କ'ଣ ଆମର ଏଇ ମିଶ୍ରିତ ପଦ୍ଧତି ଆମର ଯେଉଁ ବ୍ୟବହାର ବା ଅନୁଭୂତିକୁ
एकाधिक दृष्टिकोण विश्लेषण करिवार सुविधा देइथाए। तेणु यही पद्धति आमको अत्यंत व्यापक भाव में बहुत तथ्य संग्रह करिबारे तथा जानिबारे साहाय्य करिथाए। किंतु एहार मध्य किछिटा मिश्रित पद्धति रे मध्य किछिटा दुर्बलता अच्छी कौन ना ये जेहेतु यह उभय परिमाणात्मक एवं गुणात्मक उभय पद्धति को समन्वित करी आमे करूचे यह टिके जटिल प्रक्रिया एवं एथिरे जी गवेषक ताकू उभय प्रकार पद्धति रे ज्ञान थिबा तार दरकार तार से कुशली होइथिबा दरकार। तेणु यह टिके कष्ट एवं एथिरे टिके अधिक समय एवं परिश्रम खर्च होइथाए। आज तो आमे गुणात्मक एवं परिमाणात्मक गवेषणा विषय रे आलोचना कले एवं नमूना किपरि चयन करा जिवो आलोचना कले। वर्तमान पई आज पई एतिकी। नमस्कार, शुभरात्रि।